अलबेला स्टूडियो हाँ ये अलबेला स्टूडियो अलबेला स्टूडियो देख है लोग हम है ना बोलावते है नहीं कहाँ जाते हो। अच्छा तो हमरा अलबेला स्टूडियो में एगो रिकॉर्डिंग करवाओ के बारे बाबू हो जाई तो एगो गाना हमार बबुओ के कराओ तो है नटिया के हो जाई ले चली हाँ, ले चली ये स्टूडियो हवे का ये स्टूडियो होला ऐसा ने हम सिवानो में देखले रहनी ऐसे मराओ में स्टूडियो। हेलो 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 क्यों लोग तो नहीं रे दादा वो नहीं है कहाँ रिकॉर्डिंग में होला है मैं कहाँ घुस का गोल है चलो तू निकला ना तेरा का मार दिया तो कनपट्टी फाड़ दिया तो रो मत मुंह लूगा तो मुंह बंद कर आओ है गावे के बेटा गावो रुपया तो सब पा चलबो ये स्टूडियो है। अरे बाप रे बड़ी ठंडा लागत रे में एसी बका रे दादा बरफ पंजा मार देले बड़ल रे बाबू हवा देला ठंडा लागला। अच्छा ठंडा लगल से ठीक बा चलो आ बाबू एगो चिकन की दोनों के ना ई गाना बजत है का अलबेला जी रहुआ अलबेला जी रहुआ अमेंदर अलबेला जी रहुआ हां भाई है ए महाराज देखी ना बड़ी दुख भरी कहानी हमरा करेजा पर धक्का लागल बा का भइल बा का अरे हो एकरा नानी के का कही न पढ़ाई पर ध्यान देता। अच्छा एकरा अपन नाम धैले बा देश प्रेमी 2 अब कहता भूअर भोजपुरिया से गाना लिखवा के तबे गायब हमार पैसा के पानी को डालस बर्बाद कर डालस हमरा के 5वां में 5 बेर फेल भई रहे 6वां में 6 बेर आई 9वां में जबरदस्ती नाम लिखौले बनी। अच्छा सारा पैसा हमार तो हस न हेलो हेलो का करत छोड़ दे बर्बाद कर देला बाप कहता हम गाना गायब सारा पैसा हमार बर्बाद कर देला सब कहता हम गाना गायब अब भर कट्ठा खेत बेच देला बनी आज के बाद से अगर हिट ना भइल तो तोहरो के फाड़े बहनों के फाड़ देब पहले बता देते ना बोल जाला काहे ना बोलल जाला 1 लाख रुपया हम देता नहीं हमरा के एकरा के हिट करे के बा ढेर प्रेमिया 2 के जब ई कहत तारन भूअर भोजपुरिया से गाना लिखवा के बात तो उहे से लिखवाई त हिट हो जाइनु तो काहे ना अब एने ओने रोवा लिखवाम त का होई ते दो मत मुंह फाड़ दे तहर अब कहले है तो हम स्टूडियो में तोरा के लेके आइल बनी रे आय बोला तो मुंह से बोल हो हां धीरे बोला धीरे बोला छोड़ दे अरे हमार डांस तो छटका दल महाराज रो यही पर गाना गाइबा रे एक गाना गाइबा अरे महाराज गाना गाइबा आई बर्बाद कइला बा हमरा रुपया के सारा सत्यानाश कइला बा भर कट्ठा जमीन बेचले बानी। अरे महाराज स्टूडियो हो स्टूडियो है तो इज्जत करो तनी चल आई चल बैठी देखो तनी का गावत आई बैठे पर बैठ बैठाई न एकरा के बैठ महाराज हमू बजाई बैठी किसियल ना जाला महाराज किसियल ना जाला रो मत रोला त मुअली का मार मारे ना मारिए एकदम तो केगा गई हम केगा गई हन अधेश प्रेमी 2 बनाता अब बर्बाद करता पैसा हमार हेलो कहा बारू बनवा पकल कोहत रे भौंसिया चरावट रहता है बर्बाद कइलक नु पैसा। अच्छा जाए दी लइका फइका बाड़ा सब खा छोट लइका छोड़ी भाई एगो गाना करा के गवाई हमरा दिल में खुशी होई त रहुआ के इतना पैसा देम नु कितना दे अब 1 लाख में जमीन बेच ले बानी हम औरी का अपन घरवा लिख दी का है जी। अरे महाराज ऊ नहीं कहत हम बेचे के नहीं कहत
अने काहे के बेचनी हम आ गाना गवावे खातिर त लिए बन हमरा से कहले रहती तो हम कमू में खोदल रहती पहले तो होइए तो कहला जाए ए बाबा ये भर कट्ठा बेच देबा तो हम हिट हो जाए। अच्छा तब बेच देले बानी तो चली दे दम कोनो बात नहीं है। हाँ चलो 1 लाख बा 1 लाख में हिट कर देबा के बा। अब भूअर भोजपुरिया से गाना लिए बा होई 1500 रुपया में गाना दिए बा देखो तनी ना बढ़िया से गावेले तो भूरो भोजपुरिया के हूँ के आ स्टूडियो वाला के हूँ के इनका के पारी दे टेंशन मत ली जब भूअर भोजपुरिया से गाना ही ले रहल बड़न यही ठोकबे करे। ठीक बा चले बाबू गवावर तू हूँ अलबेला जी हम ता ना बड़ी सुनले बनी सुने तनी की दरभंगा बैठा बैठा और खगड़िया भागलपुर आ है बेलदौर जिला दुकाना बोलेला हो आ समस्तीपुर के न हूँ चारू ओर बाजता ओए बंसिया यही जिसे दू हिट बरे बंशीधर चौधरी है। ठीक बाबा कौन गाना हवे हो तने बोला तब बाबू हेलो बोला हुआ हेलो ए महाराज रुकी अभी नहीं क्या बोला चालू करे दी हेलो रोले का नहीं आज हमसे पहले बुलबा कहले पे माइक वाले के भाग जाई आई भाई सो बात ए महाराज यो देश प्रेमी तू का नाम बताओ देश प्रेमी तू बढ़ाई। अच्छा ठीक है जानता नहीं भूअर भोजपुरिया के गोली खलो गाना हिट हो रहा है। कौन गाना हो ए नहीं फैन लिखले वाली वहां के बढ़िया गाना अच्छा सुनाइएगा हमरा सुनाई को सुनाओ तनी देखो ए महाराज ए कापत काहे बा ई तनी जराई बवे ना जराई बवे कहले बड़ी एक कट्ठा जमीन बेचले बनी 5 कट्ठा किने का बटोरा है वो तो क्या मेरी आई बटोरा। अच्छा देख लो कौन लोग कलाकार हो भाई गाना जा कम है तो हर कमरिया ही लोहता ही लोहता जो चाहिए मजा नहीं लोहता अब चलो भरिया में चला चला तो चला पहिले तू सबे कावन धला पहिले तू सबे कावन धला हमारा ढोढ़ी के दर्शन कला पहिले तू सबे कावन धला हमारा ढोढ़ी के दर्शन कला। अरे वाह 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 इधर ऑर्केस्ट्रा में धूम मचा दी को ना हिट हो जाई। ये कौन बोला बा अच्छा रहुआ बोल भूअर भोजपुरिया के लिखल गाना अब खाजा छोटी और लाली से रोटी एगो गाना है आधे धरन छोटे में कहे लगल घूमे के लिखल ऑर्केस्ट्रा में बाजे अच्छा नीचे जहर लुधिया ना अरे भुअरे जी के रहे अच्छा अच्छा और नीचे गई कोई गुना अरे महाराज वो मुहे के रहे अच्छा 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 वो एगो बबीता सागर के गाना हिट भइल बा वो मुहे के रहे अगर कौन गाना हो हमरा के याद हमारे महादेव जी है अरे वाह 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 बहुत बढ़िया गोले दिया रे लड़की बड़ी बढ़िया नाटी हो ए बबुआ हो से में बोला हमर नाटी हो लेके ना हो एक दिन है और बेरा जी देखी महाराज गवाओ के बेटा गवा से तो कहता हम जाए ना जाए मत कितने गाओ चलो कोई सा जो नहीं हमरे को लगवा रहे बोला कौन गाना रहा गाय बोला बढ़िया के गा हेलो बोलो हेलो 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 बढ़िया गावेला बढ़िया में छोड़ के कर जाओ चलिए कौन कौन धुन पर गई बा
उ गाना है एगो छसन की एगो चिकन की दोनों के ना मनाबै छी चोरी चुपे पहले वो गाना लोई बढ़िया हां एगो छसन की एगो चुकन की दोनों के ना मनाबै छी चोरी चुपे के छियै पहिल की मारे के हमरा भिराबै छै पहिल की मौगी चल एक काम बाजा रुकिया भी सुनत रहनी यार म्यूजिक अब तैयार होता तैयार हो गइल बा म्यूजिक तैयार हो बाजे तो होइए न करे हम नाटी का गई रुकिया आराम से बैठी टेंशन मत ले रहुआ हो जाए अबे देखी म्यूजिक आई हमार बटके गावत रे तिलकी मौगे क्या का अरे बा ले आवा हवाटा हमरा बात ना गाओ जल्दी मत रे बाबा हां बढ़िया गाना गाओ आओ म्यूजिक तैयार हो गइल बा अब म्यूजिक बजाएं तब तू गई ई कनी खोल ले गुरुजी बढ़िया से गई हम म्यूजिक बजाओ चल ठीक एगो छसन की एगो चिकन की दोनों के ना मनाबै छी एगो छसन की एगो चिकन की दोनों के ना मनाबै छी चोरी चुपे के छियै तीसर की मारै ले हमरा भिराबै छै पहिल की मौगी हाँ पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी बारे बाबू भाई के नाम रोशन कर दी मजा आ गई बड़ी आजा हमर ना मोई तो गावत रहे गाधा तो गावत अंतरा या कॉलर का कापत काहे बा एकदम टाइट गावो ठीक बा ठीक बा दिया ढेर चला बिजोल में कोनो बात नहीं है दू गो बियाह के बड़ा पचतैलौ उह दिन से घर में हमारा विपत गे समैलौ दू गो बियाह के बड़ा पचतैलौ उह दिन से घरवा में विपत समैलौ चिनन की खेते या बन की गाँव के लगबा होसै छै दै छी गे धमकी चढ़ल छबम की थाना में के सकराबै छी पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी बारे नाटी बा नाम रोशन कर दिया रे नाम रोशन कर दिया लागत 3 गो मेहरारू वाला गाना तीन गो में हमार में का बताओ और क्या बुढ़ा के बच्ची को ये भूला बताइए चल ये बाबू का ये बोल बच्ची के पता रहा ये मैटर वाली गाओ छियै परेशान पंकज भुअर भजपुरिया तीनों मिलके कहै तोहर काट ले बाटेंगरिया छियै परेशान
चौहान पंकज भुवर भजपुरिया तीनों मिलके कहै तोहर काट ले बाटे गाड़िया मारे छै कनखी लागे पहिल की मौका पर धोखा कराबै छै छियै पुरन की लागे खेला करी पेटे में दाँतो गड़ाबै छै पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी पीठिए पर बेलना गिराबै छी पहिल की मौगी चली हो गई वाह ये वाह लेके जाई। कॉलेजा हमर ठंडा हो गए बाबू ये रो ढेर प्रेमी तू बाजियो तू तो कमाल कर दिया रे चल चल पैसा ले जमा कर दे पैसा के कितना पैसा भाई अच्छा ऑफिस में ओके बात कर ले ठीक बा हम दे देते हैं जी पैसा आई हिट कर दी हमरा अरे बाबू टेंशन मत ले रहो टेंशन है हमारा टेंशन हम पैसा हम दे नहीं टेंशन ना ली अरे टेंशन ले बाकी कम ले अच्छा हाँ काम हो जाएगा चल वो बाबू चल ये भाग जलन में ना होने अच्छा अच्छा ठीक बा हाँ, जा। बढ़िया जान लो